कइसे हार गे जी ओ दिना के मैच ला? का बतावं, जौहर पिटिस जो रूट ह, हमर बॉलर मन के चना बूट फेंका गे। का बात करथस? अउ नहीं त का, आर अश्विन के 10वीं चिथा गे, अउ वाशिंगटन सुंदर के सुंदर मेला गे। त बाकी खिलाड़ी मन काय करत रहिन हे? सब झन खड़े खड़े खखौरी ल खजवात रहेन, अउ का करतेन? अउ बॉलर मन? बॉलर मन तो कई घा मुतु गे हे जी, अब बुमराह तीन पइत बाहिर गिस हे। ये जो रूट के बारे में का कहना हे? सारा का खा डारिस भगवान जाने, 2 दिन ले खेले हे, अउ एक घा तक फुस ले नी करे हे। ले तो। गजब कठवा आदमी हे जी। तेमा ओकर कान म जाके कहे हंव, झन मार जादा रे, संझा पौवा के जुगाड़ कर दहूं, तभोच ले नी मानिस। अति निर्दयी माँ कसम दारू ल ठुकरा दिस। एक तो एह धक्का धक पिटाई करे, अउ ओती बॉलर मन मुरई खा के असना छोड़े हे कि बे मैदान भर महाक मरत रिहिस हे। छट्ठी के 12 भजिया ह निकलिस होही। हो, का वो बने क्रिकेटर तइसे लाग जात रिहिस जी ह। क्रिकेटर नी बनथे त का करथे? मोर बाबू कहे रिहिस ओ घानी, मनिहारी दुकान खोल देथंव बेटा, अइसे कहिके, मैं नी माने। तैं कइसे अस्पताल के आगू म बीड़ी फूकत खड़े हस बे? मोर माथा खराब हे, तैं निकल। कइसे, का होगे? बवासीर होगे तइसे लागथे। बवासीर होगे? एक हफ्ता ले बाहिर नी बइठे हंव। सब बीड़ी के मारे ताय। फेर ये त पनामा ए। ओ थौली म धरे हस ते काय? राजश्री हरे। ई सब अजर गजर खवई म तोर बाहिर नी उतरत हे। का बात करथस? बीमारी से बचना हे, दू चीज तोला छोड़वाए के परही। दोंदोल खवई अउ उत्ता धुर्रा हगई। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू। त बने छट्ठी ह निपटिस गा? अरे निपटिस हे, फेर हलाकान हो गेन दाईकिन। या, कइसे गा? किरिस गेल ह आय रिहिस हे, त कुकरी म बर्ड फ्लू हे कहिके नी खावं कहि दिस। त काय खाइस ओ? आधा रात के सुरा ल कटवाएन, तहाँ सुरा ल खा के सुरा असन रात भर चिखला म सुते हे, तइसना ताय। अउ नोनी ल काय धराइस त? सोना करधन कहिके डालडा के सोझे धरा हे सारा बेटा। अउ का का गिफ्ट आहे? 20 ठी पोंतरा हे, 10 ठी झुनझुना हे, अउ बाकी नहाए खोरे के साबुन सोडा हे नोनी के। ये नाश्ता म का बंटवाय रहे गा? नाश्ता म तोर सेव डाल रिहिस हे, बूंदी रिहिस हे, अउ बालूसा हे। एकर ले जादा का देबे गा, जम्मे चौर खेता मन तो आय रिहिस हे। नहीं, बने तो दे हच। क्रिस गेल ह बालूसा ल भालूसा कहे। तेकर दई कट्टल गे रहे हाँसत हाँसत। ब्राउनी नी आय रिहिस का? ओला त कार्ड नी दे रहे, तभो लाग रिहिस हे। ओहा काय लाने रिहिस नोनी बर? एक झुरी चना बूट लाने रिहिस हे। ले त बता, चना बूट ला भी खाय सकही नोनी ह? अलहन हे जी, वो आदमी ह। नहीं त महूं सेव दाल संग साले ल कुकुर वाला बिस्कुट ला दे दे हंव। या, गौकिन? हाँ, तहें गऊ परोसना मांगी, तय गऊ दे दे।